लाल देह लाली लसै, अरु धरि लाल लंगूर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपीसू। भक्त भक्ति भगवंत गुरु, चतुर नाम बपु एक। इनके चरण वंदन कीजै, नासै विघ्न अनेक। पुण्य धराधाम में विराजे जम्मो देवी देवता, हनुमान जी महाराज, छोटे छोटे मोर भाई बहिनी, लइका सियान, महतारी बाप, आप सबके पावन चरण में श्री रामदास मानस परिवार के तरफ से सादर सादर दंडवत प्रणाम। मालिक के कृपा आप मन के साथ साथ हमर ऊपर होहे कि आज हमन ला आप मन के बीच में मानस गायन के सौभाग्य प्राप्त होय हे। तो आओ, प्रभु श्री रामचंद्र जी महाराज के चरण वंदना के साथ शुभारंभ करी। मैं रोऊं सब जगत को, मोको रोए न कोय। मोको रोए सोचना जो शब्द मोय के होय। मैं अपराधी जन्म का, नख शिख भरा विकार। तुम दाता दुख भंजना, मेरो करो संभार। अंतर्यामी एक तुम, आत्मा के आधार। तुम जो छोड़ो साथ तो कौन उतारे पार। मोला मोरे राम मोरे राम। मोला मोरे राम अपन शरण मा बला ले। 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 मोला मोरे राम। मोरे राम। मोला मोरे राम अपन शरण मा बला ले। मोला मोरे राम अपन शरण मा बला ले। दीन दुखिया ला अपन दास तैं बना ले। मोला मोरे राम अपन शरण मा बला ले। भले। तुम्हें याद करते हैं हम हर सांस के बाद, कभी सुबह से पहले तो कभी शाम के बाद। दिल के दीवारों पे तेरा नाम लिखा करते हैं, दिल के दीवारों पे तेरा नाम लिखा करते हैं, कभी फुर्सत में तो कभी काम के बाद। मेरे मरने के बाद भी ये लोग मुझे पुकारेंगे, हाय राम। मेरे मरने के बाद भी ये लोग मुझे पुकारेंगे, कभी तेरे नाम से पहले, कभी तेरे नाम के बाद। तोरे नाम, तोरे नाम, तोरे नाम के माला ला, तोरे नाम के माला ला। हे रट रटे मियत भर तोरे नाम के माला ला। हे रट रटे मियत भर तोरे नाम के माला ला। हे रट रटे मियत भर तोरे नाम के माला ला। हे रट रटे मियत भर। कहूँ होबे मति रे दुरिहा, कहूँ होबे मति रे दुरिहा, कहूँ होबे मति रे दुरिहा, हिरदे ला मोरे रति भर। हाँ, हाँ, तोरे नाम, तोरे नाम, तोरे नाम के माला ला। तोरे नाम के माला ला। ला, ला। हे रट रटे जियत भर तोरे नाम के माला ला। हे रट रटे जियत भर तोरे नाम के माला ला। हे रट रटे जियत भर। जब आही बेरा आखिर, अटके हे तोर से अर्जी। जब आही बेरा आखिर, अटके हे तोर से अर्जी। जब आही बेरा आखिर, मोरे राम, हाय राम, मोरे राम। जब आही बेरा आखिर, अटके हे तोर से अर्जी। जब आही बेरा आखिर, अटके हे तोर से अर्जी। ओ, जब आही बेरा आखिर, अटके हे तोर से अर्जी, अटके हे तोर से अर्जी। हंस हंस, हंस हंस, हंस हंस के प्राण निकले, हंस हंस के प्राण निकले। देखों तोला आँखी भर, तोरे नाम के माला ला। ला, ला। हे रट रटे जियत भर, तोरे नाम के माला ला। हे रट रटे जियत भर, हे रट रटे जियत, हे रट रटे, मोरे राम। हे रट रटे जियत भर, हे रट रटे जियत भर, हे रट रटे जियत हाय राम। हे रट रटे जियत भर, हे रट रटे हाय राम। हे रट रटे जियत भर, मोरे राम। हे रट रटे जियत भर, हे रट रटे। बोल सियावर राम चंद्र की जय। नमः परमहंस। रसास्वादित चरण कमल चित मकरंदा। भक्त जन मानस निवासाय श्री रामचंद्रा। लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं। कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। सिया राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरि जुग पानी। सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। श्री पवन सुत हनुमान की जय। परम आराध्य श्री सीताराम जी महाराज और उनके अनन्य भक्त ज्ञानियों में अग्रगण्य श्री हनुमान जी महाराज, पावन आयोजन में आवाहित समस्त देवी देवताओं के साथ साथ पावन ग्राम के समस्त ग्राम रक्षक देवी देवताओं के श्री चरणों में मैं बारंबार सादर प्रणाम निवेदित करता हूँ। साथ ही साथ श्री रामचरित मानस के इस दिव्य भव्य मंच के सम्मुख विराजमान समस्त विप्र चरण, साधक चरण, सिद्ध चरण, शक्ति स्वरूपा मेरी मातृत्व शक्ति, बाल वृंद एवं ज्ञात अज्ञात रूप से उपस्थित समस्त जनों के श्री चरणों पर मैं श्री रामदास मानस परिवार ग्राम बंदौरा कवर्धा के तरफ से सादर प्रणाम निवेदित करता हूँ। आइए, समय के साथ जीवन के धन्यता के जेन शुभ अवसर आज प्रभु के महती कृपा से आप हम सब ल प्रदान होय हे, वो समय ल जीवन में आत्मसात करे के प्रयास करें। आज के पावन तिथि, पावन पर्व और समस्त विश्व के बहिनी मन के जेन भाई के लिए एक रक्षा सूत्र लेके, एक शुभकामना के साथ आज जेन पर्व ल मनाथे, वो रक्षाबंधन पर्व के समस्त वो माता बहिनी मन ला और समस्त भाईजन मन भी बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना। ये हमर हिंदू सनातन धर्म के परंपरा हे। ये आज के अउ कल के बनाए नो हे। हाँ, आप सब कथा से वाकिफ हो। भगवान कन्हैया जब चक्र चलाइस ना, अंगठी कटा गे रहिस हे। द्रौपदी मैया ओही मेर गिस अउ अपन पल्लू ल फाड़िस अउ भगवान के अंगठी म लपेटिस। मानो कहना का चाहत हे कि एक बहिनी ह अपन भाई के रक्षा के सूत्र बांधिस। दूसरइया भाषा में जब भगवान श्री हरि नारायण ला वही बलि राजा जेकर तीन पाव नाप के सर्वस्व ले ले रिहिस हे, कहिस के द्वारपाल बन के रही ना, तब लक्ष्मी माता कहिस के कइसे रहूं मैं ओखर बिना। चल दिस एक दिन धागा धर के, भाई ल बांध दिस, कहिस के भैया का दंव बहिनी बता न तहीं ह, कहिस रक्षा सूत्र बांध दे हस, का दंव कहिस, तो कहिस के मोर मालिक ल तहीं राखेस, एक काम कर ना, ओही ल दान म दे दे ना। ये दोनों पावन पर्व हे। मैं कहना के चाहत हूं कि एक बहिनी जेन हे, तेन भाई के रक्षा के लिए सूत्र धागा बांधथे, मनोकामना धागा बांधथे कि मोर भाई के रक्षा सदैव आपतकाल में होत रहे। अउ एक बहिनी अपन भाई से भी इही मांगथे कि मोर भाई ह मोर सदैव रक्षा करत रहे। यही निवेदन, यही कामना के साथ, काबर के आज अभी आए हे ना 24 मार्च 2019, वो विकट समस्या। हाँ, मैं वही निवेदन करत हूं, कोरोना काल, जेन हम एक दूसर ला दूरी बनाए के ही काम करे हे। अउ महतारी मन बढ़िया एक सीरियल भी देखथो, ये रिश्ता क्या कहलाता है। निवेदन, रिश्ता बनाए रखना, साथ निभाते रहना, स्नेह बना के चलना। हाँ, बहुत कुछ संकेत करथे मोर भाई। आप तो बहुत पुण्यशाली हो, जेन अइसन पावन बेरा में भी पहली बार सौभाग्य मिलिस के रक्षाबंधन में राम कथा कहे जात हे। ये आप सबके स्नेह अउ सबके आशीर्वाद हे। मैं निवेदन करत रहे हंव, धीरे धीरे, धीरे धीरे सब कटौती करत जात हे। कोरोना काल जब आइस, 24 मार्च 2019, आदरणीय प्रधानमंत्री जी कहिस कि बेटा कोरोना आ गे हे, का करना हे कहिस, बस सोशल डिस्टेंसिंग मनाना हे। अउ का करना हे कहिस के जेन तोर आदत बिगड़ गे हे ना, पाश्चात्य सभ्यता म जाके अपन हाथ ला दूसर संग जाथस अउ मिला लेथस, हाय हेलो म काम चला लेथस, बंद कर देबे ओला। काबर? अगर अपन हाथ ला तैं दूसर संग मिलाबे ना, तो कोरोना हो जाही। का करना हे कहिस, जेन पूर्वज हमला सिखोय ना, तेने बुता ल कर लेबे ना, तोर कल्याण हो जाही। का करंव बता ना? तो कहिस के बेटा, अपन हाथ ला जब तैं दूसर संग मिलाबे, तो कोरोना हो जाही। तैं एक काम कर ना कहिस, तैं अपने हाथ ला अपने संग मिला, तोर कल्याण हो जाही। निवेदन अतके हे। सभ्यता जेन हे तेन, संस्कार जेन हे तेन हमला अउ कहीं से नहीं। सुने हन कि आज 21वां, 22वां वर्ष हे रक्षाबंधन पर्व में आपके यहाँ राम कथा होवत हे। ये संस्कार ला बना के रखना हे। मैं एक बात से आपके बीच में राम कथा में जाए के प्रयास करहूँ। एक पावन प्रसंग में आज श्रावण मास के अंतिम तिथि भी हे। ये सत्र के ना, अगले सत्र फेर सावन आही, फेर भोलेनाथ के कथा होही, फिर रक्षाबंधन होही, लेकिन ये सत्र 2078 राक्षसा नाम संवत्सर जेन चलत हे, तेखर सावन महीना चलत हे, आज अंतिम दिन हे। निवेदन करहूँ एक आज बेटी के लिए, महतारी के लिए, अउ एक दीदी मन के लिए विशेष दिन हे। एक बुजुर्ग के मृत्यु हो गे। अउ जब मृत्यु होइस, तो वही सब जेन क्रियाकर्म करथन हम, चार कंधा के साथ अंतिम यात्रा के लिए वो लेके जाथे ओला। बुजुर्ग के मृत्यु होय हे, अउ ओला लेके बेटा मन जेन हे तेन कंधा म लेके सवारी करात करात, यात्रा करात करात आगे शमशान घाट के लिए ले जाथे। अचानक एक घटना घटथे ओमे। कौन सा घटना? कि एक आदमी आथे अउ कहिथे कि ये जेन मृत्यु होय ना, ये लाश जेन हे ना, तेला इही में रखव पहिली कहिस। तो सब कहिस कि एकर दिमाग डिस्टर्ब हो गे का, कि एक आदमी के मृत्यु हो गे, ये यही में रख, रख कहाथे। तो कहिस, नहीं, नहीं, रखो, पहिली रखो, एला कहिस। अब वो जेन रहिस चार कंधा में जेन लाश रहिस हे, शव रहिस, मुर्दा रहिस हे, तेला नीचे उतारे गिस। अउ नीचे उतारे के बाद पूछिस, "कइसे भाई, काबर करवाए हस अइसन?" तो कहिस के, "मैं जइसे सुने हंव आदमी के मृत्यु होगे कहिके, ओखर सेती मैं तत्काल आए हंव," कहिस। "काबर?" कहिस के, "ए जेन आदमी हे ना, तेन मोर पूरा 3 लाख रुपया लगत हे, 3 लाख रुपया लगत हे, अउ जब तक मोर 3 लाख रुपया नइ दिहू ना, तब तक एला शमशान घलोक नइ ले जा सकंव।" एक झन बेटा कहिस के, "नहीं, नहीं, अइसन नइ हो सके, अइसन कर्जा बोड़ी के बारे में हम नइ जानन।" एक झन बेटा साफ कहिस, "नहीं, नहीं, अगर ले भी होही त हमला एखर से कोई लेना देना नहीं है।" चार बेटा रहिस, चारों बेटा इसने हाथ झर्रा दिन। मुर्दा उही में रखाय हे, वो आदमी अभी तक बइठे हे कि जब तक कि मोर 3 लाख ला नहीं देबे, तब तक कि मुर्दा नहीं उठा सकस। घर तक खबर पहुंच गे। कोनो कहिन के अब जाके बाद चिता आदि के संस्कार होगे होही, एतिक व्यवस्था ल करव। ओतके बीच में एक झन जाके, "कहाँ, अभी तो बीचे में पड़े हे, अभी तक के आगे नहीं बढ़े हो, काबर नहीं बढ़त हे?" तो कहिस के एक झन आदमी आज इन कहिथे, वो के 3 लाख लगत हे, अउ जब तक मोर 3 लाख ला नहीं देहू, तब तक के आगे नहीं ले जा सकव। बस अतके बात के लिए तो एक झन बेटी रहिस हे घर के, वो बेटी दौड़त दौड़त जाथे जगह में, अउ जाए के बाद कहिस के, "कइसे, का का बात होगे?" तो कहिस के, "ये आदमी कहिथे कि 3 लाख लगत कहिके, अउ भाई मन का कहिथे, हम नहीं जाने एखर बारे में, हम एखर बारे में नहीं जानन, या तो ये हमर पिताजी कभू कर्जेच नहीं ले हे।" आदि आदि बात से घुमात रहिथे। ओतकेच बेर बेटी ह जतका कन गहना पहिने रहिस हे, वो गहना ल उतारथे अउ कहिथे, "भाई जी, चाचा जी, आप ला त मैं नहीं जानव, लेकिन मोर पिताजी अगर आपके 3 लाख रुपया लगत होही, त मैं 10 तोला सोन, 15 तोला चांदी, जइसन भी पहिने हव, एला तैं रख ले, अउ अगर कर्जा में कमी भी होही ना, त मैं परन दिन तैं आ जाबे मोर घर में, मैं परन दिन जाके पैसा।" वो जेन आदमी रहिस, तेन हाथ जोड़ के खड़ा होगे, कहिस के, "बेटी, ये जेन मरे हे ना, तेन मोर 3 लाख नहीं लगत हे। ये जेन मरे हे ना, तेन मोर 3 लाख नहीं लगत हे, बल्कि 3 लाख मैं एखर लगत हंव। त कोन पैसा, कोन ला ये पैसा ल दंव, जेखर वो अधिकारी होही, तेने ल चेक करे ला हे।" अब मोला पता चल गे कि ये बेटा जतका झन हे ना, तेन एखर हकदार नहीं हे। त एक काम कर, ये 3 लाख ला तैं रख। अउ बेटी ल देके फिर वो रिश्ता बनाए रखना, चाहे भाई के साथ हो, चाहे पिता के साथ हो, चाहे कतको बड़े कोरोना आ जाए, लेकिन रिश्ता बनाए रखना। रिश्ता क्या कहलाता है, सीरियल देख के केवल सास और बहू के लड़ाई बस मत करना, भाई के साथ भी प्रेम बनाना, बहू के साथ भी प्रेम बनाना। एक सादर निवेदन के साथ मानस में चर्चा करे प्रयास करबो। शंकर स्वयं केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन। आज सावन के अंतिम दिवस हे, पूर्णिमा के तिथि हे, रक्षाबंधन के पर्व हे, त एक पावन प्रसंग में चर्चा करे के प्रयास करबो, जेन हमर घर अउ परिवार के ही कथा हे। सुंदरकांड, हमर संचालक महोदय से निवेदन होय हे कि सुंदरकांड में चर्चा हो, तो पहला चौपाई लिखथे सुंदरकांड के। वो पहला चौपाई आपके लिए गाइडलाइन के ही व्यवस्था हे, वो कि घर में मोला कइसे रहना हे, परिवार में मोला कइसे रहना हे, मोला समाज में कइसे रहना हे, मोला गांव में कइसे रहना हे। एक पावन सा चौपाई, पहला चौपाई, जामवंत के वचन सुहाए, सुनि हनुमंत हृदय अति भाए। बस यही पावन चौपाई में ही चिंतन अउ मनन करे के प्रयास करबो कि एक जामवंत कोन हे, वह कहिस के वो बूढ़ा हे वह, अउ हनुमान जी कोन हे, तो कहिस के तगड़ा जवान हे वह। अउ एक बूढ़ा के बात ला सुन के एक तगड़ा जवान जेन हे कहूं प्रसन्न हो जाए, तो वही राम राज्य हे, वही सब कुछ हे। ये पावन प्रसंग में चर्चा करे प्रयास करबो, भजन कर ले। बोल लखन सिया रामचंद्र की जय। बोल सियावर राम चंद्र की जय। जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा। अरे मौत तुझको आवाज देगी घर से बाहर, सही पकड़े, निकलना पड़ेगा। ढेर मिट्टी का हर आदमी है, अंत में इसका होना यही है, या तो तुरबत बनेगी जमीं पर, या चिताओं में जलना पड़ेगा। बात बात में आदमी कहिथे, जिंदगी में कुछ नहीं रखे हे, पता नहीं कतका जुवर का हो जाए, कोई नहीं जान पाए। हाँ, कुछ नहीं रखे हे। जब ये जिंदगी में कुछ नहीं रखे तो एक काम कर, दुनिया के गंदगी से अपन आप ल हटा, वो मालिक के बंदगी में मन ल लगा, हो सकत हे तोर जिंदगी में कुछ आ जाए। सुन साथी, सुन मितवा, मोर भाई, मोर हितवा, मन लगा ले बंदगी मा। का रखे हे यार जिंदगी मा, का रखे हे यार जिंदगी मा। जय हो। का रखे हे यार जिंदगी मा, का रखे हे यार जिंदगी मा। सुन साथी, सुन मितवा, मोर भाई, मोर हितवा, मन लगा ले बंदगी मा। का रखे हे यार जिंदगी मा, का रखे हे यार जिंदगी मा। जय हो। का रखे हे यार जिंदगी मा, का रखे हे यार जिंदगी मा। जतका दिन तैं, जतका दिन तैं, जतका दिन तैं हस दुनिया मा सबके खैर मना ले। मत बन कखरो बैरी दुश्मन, पीरित के अलख जगा ले। जतका दिन तैं हस दुनिया मा सबके खैर मना ले। मना ले। कखरो बैरी दुश्मन, पीरित के अलख जगा ले। जतका भी दिन तैं ये दुनिया मा हस, सबसे दिल खोल के मिल, कखरो बैरी मत बन, कखरो दुश्मन मत बन। कबीर साहब का कहे, याद हे? हैं? मोला याद हे। काबर? मैं जेन समय पढ़त रहेंव स्कूल मा, तेन समय बाल भारती मा एक ठन पाठ रहत रहिसे, जेमा कबीर के साखी, मीरा के पद, रहीम के दोहे पढ़ाए जात रहिसे। अउ आज सिस्टम चेंज हो गे, ग से गणेश नहीं, ग से गधा पढ़ाए जाथे। हाँ, का लिखा रहिसे? कबीरा खड़ा मजार में, सबकी मांगे खैर, ना काहू से दोस्ती, ना काहू से। गय वो जमाना, वो जमाना गय, एक परोसी दूसर परोसी संग धनिया पताल के चटनी तक बांट बांट के खाय। अउ आज एक गिलास पानी देना पसंद नहीं करे। कोन मना करिस? वही गांव हे, वही गली हे, वही बस्ती हे, वही स्कूल हे, वही मदरसा हे, वही बाग हे, वही बगीचा हे, वही तैं हस, वही मैं हंव। कोन मना करिस? बता दो, बता दो, बता दो। बुरा थोरे मानहू। वो 5 साल में आथे एक पइत, अलग-अलग झंडा वाले, एक वोट के नाव लेके, चाहे जतका बड़ रहे गांव, चाहे अतका बड़ रहे गांव, आज वो गांव 36 कुटा हो गया। ये राजनीति के फिटकिरी दया मया के निर्मल दूध ल फटा के रख दिस। कबीर साहब कहे यार, का कहे हे? जतका दिन तैं हस दुनिया म सबके खैर मना ले, मत बन ककरो बैरी दुश्मन, पीर के अलख जगा ले। दुनिया हे दिन चारा, सुन साथी सुन यारा, मजा मार फकीरी मा। का रखे हे यार जिंदगी मा, का रखे हे यार जिंदगी मा, हो। का रखे हे यार जिंदगी मा, का रखे हे यार जिंदगी मा। रोवत रोवत, रोवत रोवत, रोवत रोवत तैं हा आए, हंस के जिंदगी बिता ले। नाचत गावत छोड़ दे दुनिया, हरि संग प्रीत लगा ले। रोवत रोवत तैं हा आए, हंस के जिंदगी बिता ले। नाचत गावत छोड़ के दुनिया, हरि संग प्रीत लगा ले। ये दुनिया में आए त रोवत रोवत आए। आपो मन आए त रोवत रोवत आए हो। महूं आए त रोवत रोवत आए हों। अब ये जिंदगी जीना हे तो हंसत हंसत जी ले, अउ मरना हे तो भगवान के भजन कीर्तन गात गात मर जा। कहां जात हस 11 बजे के बाद लाइन लगाए बर? पलाट। अरे, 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 अरे। अरे, का हे? मैं कोई चुटकीला कहे हंव? फेर ताली काबर? मैं तो अतके कहेंव ना, कहां जात हस 11 बजे के बाद लाइन लगाए बर? पलाट। मतलब, ये पब्लिक है, सब जानती है लाइन कहां लगाए जाती है। हां। बेटा, ये छत्तीसगढ़ हे, छत्तीसगढ़। अब ये छत्तीसगढ़ हे, छत्तीसगढ़ में 11 बजे के बाद अच्छा अच्छा आदमी लाइन में आ जाथे। खुद नहीं आए तो दूसर ला लगवा देथे। मैं गाड़ी में बइठे, जा लाबे। ये दुनिया हे, काय हे? दुनिया, दुनिया। पहाड़ा के भाषा में पढ़े जाए। पहाड़ा पढ़थन ना, पहाड़ा। एक एकम एक, एक दूनी दो। त पहाड़ा म दुनिया के मतलब का होथे? बेटा पढ़थस? पढ़थस? तोला कहात हंव। पढ़थस? का पढ़थस? नौवीं पढ़ के छोड़ दे हे। 10वीं? आप पढ़थो 10वीं? तो छोड़ दे। पहाड़ा याद हे नहीं? दुनिया। हाँ? छोड़ दे, चलथे, कोई बात नहीं। बता देथंव, दुनिया 18। ठीक, ठीक। वइसे भी अभी आजकल के लइका मन ल पूछबे त नहीं बता सकय, काबर बताओ? ऑनलाइन पढ़ाई होय हे 2 साल ला। अउ वहू पढ़ाई ह जहाँ टावर बताथे तिहाँ सही होथे, नहीं तो नेटवर्क बड़ा प्रॉब्लम, रुक रुक के चलथे। त दुनिया 18, अउ जब तक के 18 के चक्कर में रहिबे, रोज महाभारत होही 18 दिन वाले। हाँ? अपन ल पहाड़ा नहीं बदलना हे बेटा, हैं? अपन ल लिखे के ढंग ल बदलना हे। अब मैं लिखे के ढंग बदलत हूँ। दुनिया 18। एक, धन आठ, 1 प्लस 1 इक्वल टू बराबर कतका होइस? 9, 9, 9। हमर पुरखा मन छत्तीसगढ़ में जनम धरे बेटी, हमर रूस, अमेरिका, चीन, जापान वाले नोहन। 2 निया 18, 1 धन 8 बराबर 9। त दुनिया म 9। दुनिया म 9। दाई ददा के आगू म 9, अपन ले बड़े के आगू म 9, गुरु गोविंद के आगू म 9, देवी देवता के आगू म 9। काबर? ये दुनिया ला सब कब्जा करके रख ली। संगीत वाले बर संगीत जगत, टीवी वाले बर टीवी जगत, व्यापारी बर व्यापार जगत, अपराधी बर अपराध जगत, खिलाड़ी बर खेल जगत, नेता मन बर राजनीति जगत, लेकिन संत के लिए कोई नहीं लिखे। संत जगत जी लिखे, हाँ, संत समाज लिखे। ये भरवा मुड़ा में आज ये संत समाज लगे, रक्षाबंधन के पावन पर्व में संत समाज, अउ ये संत, ये समाज के बीच में खड़ा होके कहिथे, अरे नहीं चाही तोर सोना, नहीं चाही चांदी, नहीं चाही हीरा, नहीं चाही मोती, सब रख ले। काबर? न सोना, न चांदी, भजन से हमको प्यार। न सोना, न चांदी, भजन से हमको प्यार। तोरो बिना गानों की, दुनिया भजन वालों की। हाँ। तोरो बिना गानों की, दुनिया भजन वालों की। हंस के जीना, हंस के मरना, हंस के जीना, हंस के मरना। अरे हम जैसे दिल वालों की। तोरो बिना गानों की, दुनिया भजन वालों की। तोरो बिना गानों की, दुनिया भजन वालों की। रोवत रोवत तैं हा आए, हंस के जिंदगी बिता ले। नाचत गावत छोड़ के दुनिया हरि सन प्रीत लगा ले। हरि हरि तोर पीरा, मोर मयारू, मोर हीरा, चले आ तैं संगति मा। जिंदगी मा करके यार, जिंदगी मा करके यार, जिंदगी मा करके यार। जिंदगी। सियावर रामचंद्र की। संत हृदय अति भाई। पावन चौपाई में चर्चा करे के प्रयास करबो। निवेदन आप सबसे, ये घर के ही कथा हे। हाँ, आज जेखर बिना हमन जी नहीं सकन ना, जेला हमन एंड्रॉइड मोबाइल कहिथन, टच स्क्रीन मोबाइल, जेखर बिना हम जी नहीं सकन। अब वो बहुत सुविधा करथे ना, वो ह का करथे, वो ह, आप नेट चालू करो अउ गूगल में जाओ अउ प्रश्न लिख दो। का ये माइक ला कोन बनाइस, टीवी ला कोन बनाइस, रेडियो ला कोन बनाइस, ये रस्ता कहाँ जाथे, वो रस्ता कहाँ जाथे, बस आप लिखत देरी हे, उत्तर आत देरी नहीं रहे। फुल टावर, फुल बैटरी, फुल रिचार्ज हे त। लेकिन उही गूगल में जाके, नेट चालू करे के बाद गूगल में जाना अउ एक प्रश्न लिखना कि आज मोर भाई संग दइसन दइसन बात हो गे, आज मोर बहिनी संग दइसन दइसन बात हो गे, मोर दाई संग दइसन दइसन बात हो गे, मोर पूरा गांव वाले संग दइसन दइसन बात हो गे, मैं का करंव? गूगल प्रश्न लिख ओला, प्रश्न लिख ओला। फुल टावर, फुल बैटरी, फुल रिचार्ज हे, लेकिन एके ठन उत्तर आथे ओमा, not found, error बताही ओ। तो कहिस कि हम जिए के सुख कहाँ पाही, कहाँ जानी एला? तो कहिस कहीं जाए के जरूरत नहीं हे, लाल कपड़ा में जेन बंधा के टंगाए हे ना, निकाल अउ सर्च कर, जिए के कला इही सिखोथे। घर में कैसे रहना हे, परिवार में कैसे रहना हे, समाज में मोला कैसे रहना हे, रामचरित्र मानस सिखाथे। हमें निज धर्म पर चलना सिखाती रोज रामायण, सदा शुभ आचरण करना सिखाती रोज रामायण। जिन्हें संसार सागर से उतर कर पार जाना है, उन्हें सुख से किनारे पर लगाती रोज रामायण। तो आओ न एक पावन प्रसंग में चर्चा करबो। एक ठन घर म तीन रिश्ता रहिथे, तीन ठन रिश्ता। कौन कौन सा? तो कहिस के एक झन दादाजी हे, अउ वो दादाजी के एक झन बेटा हे, अउ ओखर एक झन नाती हे, तीन ठन। उही ला घर कहिथन ना हमन, जिहाँ नाती घलोक रहिथे, बेटा घलोक रहिथे, अउ दादा घलोक रहिथे। ए जीवन के घलोक तीन ठन पड़ाव हे, एक ला बचपना, एक जवानी अउ एक बुढ़ापा। बेरा घलोक ओतके हे, भूतकाल, वर्तमान काल अउ भविष्य काल, तीनों के ही बात अपन बीच रखे के प्रयास कर। जामवंत जी महाराज कोन हे? तो कहिस हे बूढ़ा हे वो, बूढ़ा। तो जवान कोन रहिस ओमा? तो कहिस हनुमान जी महाराज, तगड़ा जवान। पवन तनय संकट हरन, पवन के मतलब होथे वायु, अउ वायु ला अगर हम उल्टा करके देख ले, वायु जे लिखाय हे, तेला उल्टा पढ़ के देखना, सीधा सीधा तगड़ा जवान दिखथे। तो कहिस के लइका कोन हे, नानचुन लइका कोन हे? कहिस के वो बालिग बेटा हे ना, अंगद नाम हे ओखर। तीनों झन हवय मेरन, अंगद के रूप में बचपना, जवानी के रूप में हनुमान जी महाराज अउ बुढ़ापा के रूप में जामवंत जी महाराज। कहाँ गिन? कहिस के भक्ति खोजे ल गिन हे, शांति ल खोजे ल गिन हे। कोन दिशा म? कहिस के दक्षिण दिशा म गे हे। अउ जब गिन सब झन बानर भालू के साथ दक्षिण दिशा में खोजत खोजत, तो एक झन चिरई मिलिस उहाँ। कोन? कहिस के वो जटायु के भाई हे, संपाति हे, पाखी वाखी नहीं हे, सब झर गे हे। देखिस त सब बानर मन डर्रा गे पहिली ले। कहिस के एक झन अउ राक्षस खड़े हे, लेहे देहे बाँचे हे, एती बर फेर राक्षस आगे कहिस। कहिस हनुमान जी महाराज तीर म जाके देखथे त कहिस के नहीं, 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 राक्षस नोहे, ये हमर जटायु रहिस ना, तेखर भाई हे। जम्मो बात ल बताइस संपाति जी महाराज, अउ संपाति जी महाराज कहिस के मैं तो अब रेंग नहीं सकंव, उड़ नहीं सकंव। एक जमाना रहिस जब मैं सूर्य ल छुए ल चल दे रहेंव। त एक काम करो ना, मोला सागर के तीर म बइठे छव, मैं भाई ल जाके तिलांजलि दे देतेंव। संपाति जी महाराज तिलांजलि देथे, अउ तिलांजलि दे के बाद हाल चाल पूछथे, तुमन अतका बानर भालू काला खोजत हो? तो कहिस के हमन शांति ल खोजे ल आए हन। शांति मतलब सीता ल खोजे ल निकले हन, सीता मतलब भक्ति ल खोजे ल निकले हन। आप सबसे सादर निवेदन करंव, मेडिकल जब जाहू ना, तो सब प्रकार के दवाई मिल जाही। हाँ, माथा पीरा के, पेट पीरा के, बुखार के, सर्दी के, खांसी के, सबके पीरा के दवाई मिलही, लेकिन वो मेडिकल में एक ठन दवाई नहीं मिले। काखर? कहिस के शांति के टेबलेट दे दे कहिबे त नहीं मिले। ना तो शांति के कोई बाटल आवय, ना तो शांति के कोई इंजेक्शन आवय, ना तो शांति के कोई झंडू बाम आवय। तो कहिस के मेडिकल कहाँ मिलही शांति खोजे बर? कहिस के यही हे, भरुआ मुड़ा में आ, रक्षाबंधन के दिन शांति खोज ले आराम से। हाँ, ये शांति खोजे के ही जगह हे। सब चीज मिल सकथे मेडिकल में, लेकिन शांति के टेबलेट, इंजेक्शन, बाटल नहीं मिल सकथे। का करी, खोजत खोजत आयन। तब वो जेन संपाति रहिस तेन ह कहिथे, मोला दिखत हे लंका में ओ पार 100 योजन ओ पार, 400 कोस ओ पार, अशोक वाटिका के नीचे म मोर महतारी ह बइठे हे, मोला दिखत हे, लेकिन मैं ह कुछ नहीं कर सकंव। काबर? बूढ़ा हो गे हंव। मैं देखंव तुम नाही, गिद्धहि दृष्टि अपार। बूढ़ भयउँ नत करतउँ, कछुक सहाय तुम्हार। बूढ़ा हो गे हंव, पाखी झर गे हे, कुछ नहीं कर सकंव। बस समस्या यहीं से ही प्रारंभ होय। मानो जतका बानर दल रहिस ना, तेला सब ला पता होगे कि 400 कोस ओ पार माता सीता बइठे हे, जेन हमन ला मिल सकथे, खबर बता सकथन। लेकिन समस्या एक ठन हे कि 400 कोस योजन पार कोन जाय? बस प्रश्न यहीं से उठे हे। अउ जइसे प्रश्न जब उठिस, तो सब झन बानर भालू मन एक जगह बइठ गे। जइसे आज हम राम कथा म बइठे हन ना, वइसने जतका बानर भालू गे रिहिन, तेन सब एक जगह बइठे हे। नल, नील, अंगद, हनुमान, जामवंत सब। अब एके ठन विचार करत हे कि आखिर 400 कोस पार कोन जाय? जब तक के मैं अपन आँखी म नहीं देख लूं, तब तक के भरोसा नहीं कर सकंव। अउ संपाति का कह दिस, मैं देखत हंव, लेकिन मैं जाके पता नहीं लगा सकंव, देख सकथंव। तो संपाति घलोक अभी अभी मिले हे ना, कइसे जान ले हो? अब प्रश्न आथे कि 400 कोस ओ पार कोन जाय? अब आप सबसे निवेदन करहूं, यहीं से ही हमर घर के, यहीं से ही हमर समाज के लिए, यहीं से ही हमर गांव के लिए कौन सा व्यवस्था होना चाहिए, जामवंत जी महाराज यहीं से ही प्रारंभ करथे। सबसे बुजुर्ग कोन? तो कहिस के जामवंत मुखिया बन के गे हे। तो जामवंत जी महाराज जामवंत जी महाराज मुखिया होए के कारण सबले पहिली जेन उहाँ सबले छोटे रहिस ना, तेने ल पहिली पूछिस ओह, "कइसे गज, तैं ह?" तो गज ह कहिस कि मैं 10 कोस जा सकथंव, 10 कोस। तैं ह मादन? कोनो कहिस 20 कोस, कोनो कहिस 40 कोस, कोनो 50 कोस, लेकिन कोनो ये नहीं कहिस कि मैं नहीं जाऊं, अपन मरे बर नहीं जाऊं मैं ह, अइसन नहीं कहिस कोनो ह। जा सकत हंव 10 कोस, 20 कोस, 40 कोस, लेकिन 400 कोस नहीं जा सकंव। ओतकेच बेर एक झन अउ बानर रहिस न, तेन कहिस हे, धीरे कन गोठियात रहे बगल वाले संग, "हम तो सुने हन जामवंत जी महाराज ह ना, वो जब वो सतयुग रहिस हे तेन समय, वही बलि राजा वामन बन के जब भगवान गिस हे, अउ वो विराट स्वरूप धरिस, संकल्प करवा के कि मोला तैं तीन पांव जमीन दे कहिस, तो संकल्प करवाइस ना, तो भगवान ह वो विराट रूप जब धरिस हे, त इही जामवंत ह ना ओखर सात घांव प्रदक्षिणा कर दे रहिस हे। त ये 400 कोस कतका दूरिहा हे? गोठियात रहे, गोठियात रहिन दुनों झन। तो अतके बेर एक झन सुनिस, "का कहिस, बता ना," कहिस, त उही बात ल बताइस, "बलि बांधत प्रभु बाढ़ेंव, सो तन बरनि न जाय। उभय घरी मह दीन्ही, सात प्रदक्षिण धाय।" हाँ, मिनटों में, सेकंड में वो विराट स्वरूप जेन त्रैलोक के नाप दिस दू ठन पाँव मा। तीसरा ल कहाँ रखंव बलि? तो कहिस के दान देने वाला बड़े होथे, धन दानी बड़े होथे, तेन ल बता ना कहिस। वो सोना चांदी बड़े होथे, धन सोना चांदी देवइया ह बड़े होथे? तो भगवान कहिस, "देवइया बड़े होथे बलि," कहिस, "ते एक काम कर ना, तीसरइया ल मोर मुड़ी म मढ़ा दे ना, अउ का कर सकथंव?" अउ वामन भगवान जेन हे तेन ओखर मुड़ी म मढ़ाथे, उही बलि राजा जेखर से बलिदान होइस, बलि के दान। तो जामवंत जी महाराज सतयुग में जवान रहिस ओह, तो सात प्रदक्षिणा कर दे रहिस हे। तो जामवंत जी महाराज ह कहिस, "लव ना, आप तो सात प्रदक्षिणा कर दे हव, तो 400 कोस जाना म कतेक दूरिहा लगही?" तब जामवंत जी महाराज हाथ जोड़ के खड़ा होगे सबके आगू म। बने सुने हव तुमन ह कि सतयुग म ना मैं सात घांव घूम दे रहेंव, वो भगवान बड़े जन बनिस तेखर। वो समय सतयुग रहिस, तेन समय मैं तगड़ा जवान रहेंव। अब सतयुग के बाद का आ गे हे कही तो अब त्रेता युग आ गे हे, अउ जवान के बाद मैं का हो गे हंव? जरठ भयउँ नत करतेउँ, कछुक सहाय तुम्हार। अब बूढ़ा हो गे हंव, सही बात हे। सतयुग म जवान रहिस हे, अउ सतयुग के बाद तो त्रेता आथे, तो जवानी के बाद का आइस? बुढ़ापा। अब बूढ़ा हो गे हंव, नहीं कर सकंव, तुही मन जेन करहू तेन करहू। ये जामवंत जी महाराज सब ल कहिस, लेकिन बात समझ नहीं आइस। कोन सा बात हे? सतयुग म जेन जवान रहिस हे, त्रेता म जेन बूढ़ा हो गे हंव कहाथे, लेकिन हम तो भागवत कथा म अउ सुने हन का कि जब वो सामंतक मणि ल चोरा ले रहिस के हल्ला हो गे रहय, कन्हैया ह वो मणि ल चोरा ले हे, त उही ल खोजत खोजत जब गिस ना, तो पता चलिस वो सामंतक मणि ला तो जामवंत डहन मिलत हे, अउ जामवंत नहीं धरिस ओला, जामवंत के बेटी धर रहिस ओला। तो जइसे कन्हैया पहुंचिस ओ मेरा, कहिस के जामवंत जी महाराज, आपे मणि ल धरे हो का? कहिस, नहीं, नहीं, मणि ल मही धरे रहेंव, लेकिन अपन बेटी ल दान कर दे हंव मैं। अउ जेन दान कर दे हंव ना बेटी ल, तेला मांगव नहीं मैं। तब गलत हो जाही जामवंत कहिस, मैं का होही तेला मैं नहीं जानव कहिस। तो सामंतक मणि चाहिए ना? कहिस, हाँ चाहिए मोला। ते एक काम कर ना, जब तक के मोर संग युद्ध नहीं करबे ना, तब तक के वो मणि घलोक नहीं मिल सके। कब के बात हे? द्वापर के। अउ 27 दिन ले जामवंत जी महाराज ह किशन कन्हैया भगवान बंसी बजैया के साथ युद्ध करे हे। बात समझ ये नहीं आइस कि जेन आदमी सतयुग में जवान रहिस हे, त्रेता युग में बूढ़ा हो गे, तो फेर द्वापर युग में वो कइसे 27 दिन तक भगवान संग लड़ लिस ओह? कोन सा कारण रहिस हे, अइसे का कारण रहिस हे, जेकर सेती जामवंत सबला पूछत हे, अपन ह करे बर त्रेता युग में तैयार काबर नहीं होइस? भजन करबो, फिर चर्चा करबो। बोल लखन श्री रामचंद्र की जय। बोल सियावर राम। रंगो छत्तीसा, चंपू राजा के चैनल में भी बजथे भजन। हमर कस मंडली वाले मन भी बैठ के गाथे भजन। तो बेटा, भजन गाए भी जाथे अउ भजन करे भी जाथे। भजन करना है तो, भजन गाना है तो ये सब चीज की जरूरत पड़थे, लेकिन भजन करना है तो न ये ताम झाम करे के जरूरत पड़े, न बंदोरा वाले ल बलाए के जरूरत पड़े, हाँ, न ये सिस्टम चलाए के जरूरत पड़े। अरे कोनो मेर भी बइठे बइठे भजन करे जा सकत हे। तो भजन कहिथे काला? ध्यान से सुनना, भजन कहिथे काला? जब देख के पर पीरा, पर पीरा, पर मतलब दूसर, पीरा मतलब तकलीफ ल देख के मन धरे नहीं धीरा, जीव कलप कलप जाए, अंतस ह कलबलाए, आँखी ले आंसू चूथे रे, इही ल भजन कहिथे। इही ल भजन कहिथे, इही ल भजन कहिथे ना। ओ, इही ल भजन कहिथे। जब देख के पर पीरा मन धरे नहीं धीरा, कलप कलप जाई अंतस ह कलबलाई। आँखी ले, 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 आँखी ले आंसू चूथे रे। इही ल, इही ल, इही ल भजन कहिथे ना। इही ल भजन कहिथे, इही ल भजन कहिथे ना। इही ल भजन कहिथे जी। काय भजन? दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन जा प्यारा। दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन जा प्यारा। जेन महतारी 9 महीना तक के तोला कोख म रखिस, जनम दिस, जेन बाप पसीना गला गला के तोहर हर इच्छा पूरा करिस, आखिरी समय म महतारी बाप बर लाली कारड मत बनवा। भजन हे बेटा, भजन कर ले, सेवा कर ले। भाई काला कहिथे भाई? अतका दिन हो गे आपके हर रामायण होथे, हर साल के रक्षाबंधन म आप कार्यक्रम करत हो, रामायण म कथा का हे? का हे कथा? समझ में, समझे के कोशिश करबे, जिंदगी खतम हो जाए, कथा समझ में नहीं आए, अउ कहना चालू करबे, 1 मिनट में खतम हो जाए। कथा का हे? एक झन राजा, तेखर तीन झन रानी। एक राजा, तीन रानी, तीनों झन के आपस में रिश्ता का हे? ये रिश्ता क्या कहलाता है? त छत्तीसगढ़ी भाषा में बोले जाए त तीनों झन रानी बहिनी नो हे, सउत ए, सउत। एके ठन घर के छत के नीचे तीनों सउत बहिनी बराबर रहे, अउ आज एक ठन घर के अंदर म सग देरानी अउ जेठानी के नहीं बने। अउ पूछबे कहाँ जात हस, रामायण सुने जावत हन। अउ आ भी जथे त एक झन एती बर बइठथे, त एक झन ओती बर बइठथे। ये भजन नो हे बेटा, ये भजन नो हे। रामायण ल सुनना बस नहीं हे, रामायण ल गुनना भी हे, अउ ओकर बाद अपन जिंदगी में उतारना हे, तब कोनो आके कही रिश्ता क्या कहलाता है। बहिनी काला कहिथे बहिनी? आज राखी बांधिस बहिनी, भाई दूज खवाइस बहिनी। एक सत्य घटना बताओ, चार भाई, चार भाई, कृपया सामने बार बार ना आया जाया करें। टावर उड़ जथे ना, मोरो नेटवर्क वहां से फिट हे, एरर बताथे। चार भाई, सबसे छोटे एक बहिनी, बेटा ध्यान से सुनना, एक बहिनी, जमीन 41 एकड़, 41। एक दिन वो छोटे बहिनी पूछथे, "भैया, जमीन कतका हे?" भाई मन कहिथे, "बहिनी, 40 एकड़, 41 एकड़ जमीन हे, 41 एकड़ जमीन हे, हमर दाई ददा बनाए हे।" "त मान ले जा, चारों भाई जेन दिन अलग होहू, तेन दिन कइसे करहू?" "10-10 एकड़ पाबो," कहिस। "अब 1 एकड़ बच गे तेला, ओला बेचबो, बेचे के बाद पैसा बनाबो, पैसा बनाए के बाद चारों भाई फेर बांटबो।" तब वो बहिनी कहिथे, "भैया, वो जमीन ला बेचना मत, मत बेचना। मैं नहीं कहत हंव, मैं हिस्सा नहीं मांगत हंव, मैं बांटा नहीं मांगत हंव, जमीन ला मत बेचना। तुंहर एक झन भांचा हे, वो 1 एकड़ जमीन ला अपन भांचा ल दान कर देना। टिकिया बिस्कुट खाही, तुमन ला पुण्य मिलही।" बहिनी कहिथे, चारों भाई मिलके वो 1 एकड़ जमीन ला अपन वो छोटे बहिनी दे देथे। अब रिजल्ट देखना, ओमन ला कतका पुण्य होइस। रिजल्ट का मिलिस कि 12 महीना बाद तीजा अउ राखी आथे, वो तीजा अउ राखी म अपन बहिनी ल लाना बंद कर दिन। काबर? 1 एकड़ जमीन दे हन ना, हम लुगरा दे बर बलाबो ले, अउ नहीं ले। राखी बंधवाना बंद, तीजा म लाना बंद। ये भजन नो हे बेटा। मैं जतका भी ये मोर भरवा मुड़ा म मोर छोटे बेटी, बहिनी, महतारी के समान बइठे हे, मैं भरवा मुड़ा में मानस मंच के माध्यम से मैं आगी लगाए बर नहीं आए हंव। मोर बात ला गंभीरता से सुनना, जतेक भी मोर बहिनी बइठे हव, गंभीरता से सुनना। जिंदगी में भूखे मर जाना, जिंदगी में भूखे मर जाना, लेकिन भाई के पास जाके झोली मत फैलाना। काबर कि आज के भाई, आज के भाई, भाई कम, कसाई ज्यादा हो गे हे। नहीं कहत हंव मैं अइसे, अन्यथा मत लेना। मोला भरोसा हे कि भरवा मुड़ा के मोर भाई मन भी दानी के समान हे, तभे आयोजन होथे। ये भरवा मुड़ा के अउ फन्नू बैरागी के सौभाग्य, श्री रामदास मानस परिवार के जिंदगी में पहली बार मैं रक्षाबंधन म रामायण कहे बर आए हंव। अउ रक्षाबंधन के रामायण के आयोजन म ये मोर भाई मन के मया अउ मोर बहिनी मन के मया मोला इहां तक के खींच लिस। मैं सब झन ल प्रणाम करत हंव। अही ताय भजन, एला करहू त होही का? घर ला बना ले सरग, मुक्ति के गढ़ ले मारग, सब सुख ह समाई, सब देवता के सहाई। सुमत के फूल फूलथे रे। का कहिथे? मतलब टावर से बाहर हे, कवरेज क्षेत्र से बाहर बताथे। चलो मैं फिर से सर्च करत हंव। इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, ओ, इही ला भजन कहिथे जी। घुमा दे बेटा, घुमा दे, घुमा दे। अंधवा के बन जा लाठी, खोरवा के बन जा पाखी, भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। अंधवा के बन जा लाठी, खोरवा के बन जा पाखी, भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। कोई सूरदास भटक गे हे, हाथ ल पकड़ के रस्ता म ला दे। कोई अपाहिज घिसलत आत हे, फटफटी म बइठार के घर म छोड़ दे। दाई माई मन ध्यान से सुनना, सुनत हो ना? तुंहर घर के दुवारी म कोनो दिन अचानक कोनो जाके चिल्लाथे अउ कहिथे, का दाई, 3 दिन होगे भूख मरत हंव, भूख के मारे मोर जी छूटत हे, रोटी दे दे, बासी दे दे, तोर लइका मन के जूठा दे दे, यहाँ तक कि चिल्लाथे, चिल्लाथे ना, चिल्लाथे ना, बंद कर तो रे, चिल्लाथे ना, हाँ चिल्लाथे, अउ मन भीतर पार ले चिल्लाथे, हमर घर कोनो नहीं हे। आज रक्षाबंधन के दिन आप प्रण कर लेना, दरवाजा में कोई मांगे बर आथे ना बेटा, कभी वापिस मत करना। रात कन के सुक्खा रोटी भी वही भिखारी ल दे दे। काबर? अगर तुम कोई भूखे ल भोजन कराहू, त मैं भरवामुड़ा के पावन मंच म छाती ठोक के कहत हंव, जिंदगी म कभी हवन करे के जरूरत नइ पड़े। हाँ, सबसे बड़े यज्ञ भूखे ल भोजन कराना। अब एला करहू त होही का? अंतस म भर ले दया, अउ बांट सब ला मया, मन ला तैं कर ले चंगा, अही म जमुना गंगा, तीरथ के फल मिलथे रे। का कहिथे? इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना। ओ, इही ला भजन कहिथे जी। कतको झन मरे के बेरा तीरथ बरत जाथे, उहें जाके मरबो कहिके। कतको झन जाथे। अउ जाना भी चाही। काबर? जेन तीरथ बरत म जाके मरथे ना, तेला मुक्ति मिलथे। वो मनखे बन के या कोई भी जीव बन के दुनिया म नइ आय, लेकिन सबो के तकदीर म लिखा हे, एकरो कोई गारंटी नइ हे। काबर? मैं अइसनो आदमी ल जानथंव, जेन काशी गे रिहिस मरे बर, 6 महीना हो गे नइ मरिस। अब 6-6 महीना हो गे नइ मरे, एक काम करे जा, लइका बच्चा ल देख के आ जांव कहिके घर आ गे। अउ जेने दिन आइस, जेने दिन आइस, रात के 12 बजे खटिया म सोए सोए खल्लास मर गे। 6 महीना काशी म रहिस, ओला सर्दी नइ धरिस। मोर कहे के मतलब ये हे, काशी जाए के जरूरत नइ हे, तीरथ बरत जाए के जरूरत नइ हे। हाँ, अपन गांव ल हम स्वर्ग बना सकत हन, अपन घर ल स्वर्ग बना सकत हन, अपन गांव ल काशी बना सकत हन, त बनही कब? तैं दाई ल दाई कस समझबे, ददा ल ददा कस समझबे, भाई ल भाई कस समझबे, बहिनी ल बहिनी कस समझबे, देवी देवता ल देवी देवता कस समझबे, त मैं गारंटी के साथ कहत हंव भाई, तोर गांव ह काशी बन जही अउ तोर घर स्वर्ग बन जही। हाँ, अगर तैं कोनो ल एक गिलास पानी नइ पियाय, ककरो सन मीठ मीठ बोले नहीं, ककरो आंखी के आंसू ल पोंछे नहीं, अब तैं काशी भी जाबे, त मैं गारंटी के साथ कहत हंव भोलेनाथ, तोला काशी के गेट म कदम नइ रखन दे, वहीं से मिस कॉल दे के वापिस कर दिही। हाँ, हाँ, आज से प्रण कर लेना, आज ये पावन त्योहार के एक गांठ बांध लेना, ये काम करना ही मन भजन हे। हाँ? कहाँ जाबे तैं ह काशी, गर मा लपेटे फांसी, कभू करे नहीं धरम, सबके उड़ाए हांसी। कहाँ जाबे तैं ह काशी, गर मा लपेटे फांसी, कभू करे नहीं धरम, सबके उड़ाए हांसी। तो करना का हे? हाँ? बैरागी के संग धर ले, बैरागी के संग धर ले। तो बैरागी कोन? कोन हे बैरागी? ये नंबर में कॉल मत करना, गलत पता हे। काबर के मैं बैरागी नो हंव, वो भले संचालक महोदय कहा दे भजन सम्राट धन्नू बैरागी। नहीं, नहीं, मैं जात के बैरागी हंव। बताए बात बने तो जात के बैरागी हंव। तो बैरागी कोन? दुनिया में दुए झन बैरागी हे, तीसरा बैरागी खोजत खोजत मर जबे, नइ मिले। अउ तुंहर सौभाग्य देखव कि वो दोनों बैरागी आपके गांव विराजमान हे। कोन कोन? राम कथा के कहने वाला भोलेनाथ बैरागी अउ राम कथा ला सुनने वाला हनुमान जी महाराज बैरागी बइठे हे। बैरागी के संग धर ले, पर पीरा ला सुमर ले, अही कहिथे रे रामायण, सेवा म हे नारायण, हरि हारे ला मिलथे रे। चल बता का कहिथे? इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, ओ, इही ला भजन कहिथे जी। इही ला भजन, इही ला भजन, इही ला भजन, इही ला भजन।